हल्ले, गई ना माँ लाइट। कहूँ थी ना थारे तई, मखा सांझ नै टिकैगी या लाइट, सांझ नै काट लेंगे। अर डिम तो हूँ थी, दो गेरे भी ना कटी, रह गया अध बिचला काम। ए सोची तन्नै न्यू थी, मखा दो गेरे कट जाएंगे ना, तो डंगरां कै मिला चालांगे। सांझ नै दूध देंती हाण नखरे ना करेंगी, पर मन्नै के बेरा था, यो आधे में काम छोड़ देंगी। इतनी देर में तो माँ, मैं चाल कै रोटी पो लेंदी, खामखा खेबल कर आयु, अर तू इतना कर आराम करदी। ए रोटी के 50 आदमियां की घालांगे, पो कर रोटी, नहा धो कर पड़ांगे कुआण। गंडासा बंद कर दे माँ। ए सच्ची, याद ना रही या तो। अर माँ, रोटी भी मेरी माँ नै तो भीतर नै सरका दे, ना कोए डांगर मार जागा नहीं। आए, भीतर सरकाऊं। दूध तो कती उबल के बावला हो लिया। ए, थोड़ा उघड़ का कर दे, कदे लिकड़ जा ना। कर दिया इब तो। मलाई मलाई सारी लिकड़ जाएगी। ना, ना, कर दिया। फिर गेरू के भीतर रहने ना, पड़ी रहने दे, वो आगला बंद कर देंगे आज। चल। बेरा ए कोनी बुआ तो कित जा रही। कुआड़ां नै खुले छोड़ के चली गई घरां, किमे बड़ो थी। अर म्हारा तो 1 मिनट खुले कुआड़ छोड़ जो, बांदर उधम छेड़ खा देंगे। अरे सोमी बुआ रे। राम राम। अरे मेरी सोमड़ी, घणी हाण होगी के रा? आजा बैठ, हाँ। हैं? और के, मैं तो देखूं आड़ै आके कुआड़ खुले पड़े हैं, तामे सोए कोनी घरां। अपना थोड़ा बांदर ले जाते, इतना सारा सिस्टम ठाएगे। तेरा फूफा कोन्या के आड़ै? मेरा फूफा भी कोनी। इसके ये काम सैं। छोड़ के तो आड़े गए थे। हैं? कुआड़ देख, दोनों बैठक के भी खुले पड़े सैं और ये भी खुले पड़े। कुत्ता, बिल्ली, बांदर किमे बड़ो और किमे लिकड़ो। अरे किस टाइम से आया तू? करीब आधा घंटा हो गया भावना। अच्छा रे। तन्नै चाणचक क्यूकर फोन करके बता देंदे, आज सांझ नै चले जांदे खेत में हम। भाभी सरी, एक सरप्राइज नाम की कोई चीज है। अच्छा, तो तम थारी बुआ नै लेवण आए सो? देख ले बुआ, तन्नै काढ़ के राजी इस घर तै, तू सुहांदी कोनी। अरे भाई, ये काढ़ो, राखो, इनकी मर्जी। इब तै न्यू कहा करै, बहू बेटा का राज हो जाए ना, सबके मुन्ना ते सौंप देना चाहिए, हैं? इब तू ले चालैगा, तेरी गैल गैल हो लूंगी। ना, ना, बुआ, मैं तो कोथली ले आता, मैं भी कोनी ले जांदा तन्नै। अच्छा। नाट गया सै मेरा भतीजा, कड़ै तैयार हो रही थी, ले सासू जागी, दो चार दिन कटेगी रांड। ए माँ, तेरे बिना हमने क्या देखा इस ढूंढ में? मैं तो मजाक करूँ थी। बात खा है, पानी कोन प्यावै है। हाँ, बाकी मैं लवा बोनू का था, ले आइए तेरली बुआ नै पड़ा। भाई, चालण चुलण का तो न्यू है, दो तो भैंस हैं, अर एक तो कती 2-3 दिन होए हैं ब्याही नै, या बहू है, बेचारी हळवी सी तो हो सै, इस पर काम हो सै, इब तो न्यू दब्बड़ दड़िया कर द्यूँ हूँ, मैं गैल लाग के करवा द्यूँ हूँ, अर तन्नै बेरा है, तेरा फूफा क्यां ए दीन का सै नहीं, देख ले, घर भरोसा, ये डरा दिए शालू। मात्रा तो बुआ, बड़ी छोटा कालजा हो रहा। तन्नै भी ये म्हैस राखणी जरूरी है के? ए बेटा, घी दूध हो जा, इब टप दे ही ना मेरे बेटे तै मग्गा भर के प्या दूंगी दूध का। जब ना भैंस रखूंगी, तो इसी भूंडी काली चा प्यावेगी तेरी भाभी, थैली के दूध की। एक काम कर ले फिर। के? म्हैसां नै डाल कैंटर में, अर अपणे घरां चाल। क्यां तै चाल है, म्हारै बारी हो री सै। तो कै साल हो गए, न्यू बता बुआ, कद गई थी तुम्हारे घर में? गई तो कोन्या, आऊंगी, माड़ा मौका सध लेगा ना जब आऊंगी। अरे कोथली, तू तो सामण लागते ए लिया आया है। तो कोथली माँ, एक बात तो सै देख, इस उम्र में आ लिए तो हम, लेकिन कोथली सब तै पहले आओ बगड़ में। फिर बेबे, आ जा है, भाई बात सै जिसका ले रखा उन्नै खुआ दिया। चाय पानी बना। हाँ, चाय बना दे। और तेरा बाबू ठीक सै ना? ना न्यू बता दे, ये ढूंढ के ना मटिया तेल छिड़क के आग ला दे सुसरे के। आग लगाउण खातर बसा रख्या है के? हो के गया? हो के गया? खेत में गए थे, तेरे तै न्यू कह के गए थे, माँ घर तै बाहर ना जाइए, जा तो इसका ताला बंद कर जाइए। ए क्यों तेरा जान गेड़ा रहा, बेकार आदमी। अरे मैं तो कित्ते कोन जावा था, मखा आराम करूंगा घरां। और रामफल आली बहू आई भाजी भाजी, न्यू बोली, "ताऊ एक बार आइए।" मखा के हो गया? न्यू बोली, "म्हारी भैंस्यां नै सींग फंसा लिए, पड़वाऊंगी।" मैं तो फिर छोड़ खुला है भाज्या, फिर मसां जाके वे सींग खुलवाए। ना, या बात तो कामल कही थी ना, दुनिया के सींग सुलझा दिए, पर मेरी गेल्या तो कती न्यू इसी आंटी चढ़ा दिए सुसरे के, लिकड़ भी के ले। अरे रामफल कोन्या था घरां, ना मन्ने क्यां जाण की जरूरत थी। जब बता तू गया सै, रामफल ना था। तो पड़ोसी रामफल होवै तो रामफल की बहू तन्नै बुलाण आवै थी? नौकरी रांडवा गाला कुतिया। तेरे दिमाग में ना सारी उल्टी बात चाले जा। मैं न्यू कहूँ, मेरा मुंह ना खुलवावै तू, बताई दी है तेरे ताई। अरे साची साची बात है। ले भाई, पड़ोसी पड़ोसी का काम ना होगा तो और कौन होगा? ये बड़े पड़ोसी होए, तू अपना काम छोड़ के रामफल की बहू का पट देना करे। अरे मैं खा लूंगा 2 मिनट में। फिर न्यू बोली, "ताऊ चाय पी के जाइए।" चाय पीण लग गया। पी लिए मैं चाय। ठा ले गया खेड़े तो कोई। इब शीत पिए तू, वो कुत्ते बड़कन शीत की जाबड़ी में मुंह देगे। पिए रोटियां गेल्या, के पिएगा तू? इब रामफल की बहू तेरे चा बना के देकर जाएगी, वा चा गेल्या रोटी घूंटिए। अरे तो एक दिन बिना सीत खा लेंगे, ले, चटनी रोटी खा लेंगे। उस तै के मना कहवै, यो सूखी रोटी खा सकै, पर रामफल की बहू के बारे में किम्मे नहीं सुन सकता यो बंदा। ओए, तेरै बड़ी रड़कै सै वा रामफल की बहू। मैं उसनै 86 जून तक खोल दूंगी। बता दी, मेरी भाभी आली के खप्पर भर आऊंगी घरां जाके। तेरी थाली में ठा के खा के जा। वा थाली खोसण नै हो रही है, हरामजादी रांड। बेचारे गुजारा कर रहे हैं अपना। अर बेरा ना तेरे क्यों जाड़। बस आज पाछे जब मन्नै उनके घरां दिख गया ना स्याणा, तेरे मेरे दो राह सैं। मेरा तो भतीजा जग, हाँ, रही बात भतीजे की, हैं? मेरा भतीजा आया, अरे साल भर में आवै हो बेचारा, अर तू उसते भी ना मिल लिया। अरे तो वो डटया भी तो कोन्या, कम से कम माणस आवै सै रिश्तेदार, 1 घंटा, 2 घंटा डटना चाहिए। अक वे माणस तै मिल के जा। वो आया अर भाज लिया बस। फद्दू कोन्या वो तेरी की तरियां, ना फालतू। हाँ। तू तो पड़ोसियां कै भी जाके 2 घंटे ला आवै, हैं? अरे म्हारा बरगा माणस बण ज्या, तो फिर क्यां की कमी ए ना कोन्या। तन्नै तो बस तेरा भतीजा दिख गया, न्यू कोन्या बेरा अक भाई लोग घर में बैठे सैं, किमे भूखा तिसाया होगा, उसकै जाकर रोटी पाणी घाल लूं। तू खेत में गई थी, तू के कर आई? 5 घंटे में आई। कै तो लादड़ी ले आए, हैं? भैंसां नै नवा आई, और के मेरे जी नै खागा? ये काम भी मैं करूँ के भाई? और कौन करेगा? क्या के लाग रहे हो थम? अरे नलकी समेट के धरी हैं, सारी खेत में फैल रही थी, घामड़ी लाग के खराब हो गई। सही सै धर दी तो। स्याणा, मैं न्यू कहूँ थी। मेरी चाची का तो थमने बेरा ही सै, बीमार सी रहवै है। और ऊपर तै चाचा नै मरे कितने एक दिन हुए हैं, उसकी छहमाही भी करनी है। फिर माँ न्यू कहवै थी, अक बेटा, तेरी चाची का तेरे में मन ज्यादा है, तो आ जा, एक बार संभाल जा तेरी चाची नै। यार, मन्नै एक बात बता, तेरी माँ नै कोई दूसरा काम कोन्या के? क्यों? लेर फोन खुड़का खड़ी हो ज्या है। तेरा चाचा गुजरया, जब तू भेजी थी कि ना भेजी, न्यू बता। तो फिर क्या हो गया, भेज दी तो? जब तो सारी भाण बेटी आई थी। आई थी, पर खड़ी खड़ी आई थी ना, और तू डटी 1 महीना, मैं किमे बोल्या? तो फिर क्या हो गया? तन्नै बेरा है ना, वो चाची का कितना मन है मेरे पे, खुद की छोरियां तै ज्यादा मन्नै चाहवै है वा। फिर चाहवै है तो न्यू बता नै, तेरी चाची ना बेरा के, और घर बस रह्या हमारा। फिर क्या हो गया यार, उसनै न्यू है, दवाई दवाई दवा आऊंगी और 2-4 दिन में उल्टी आ लूंगी मैं। उसको दवा देणी कोनी के? थमने ना भेजनी तो साफ मना कर दो, बेफालतू की बात करण लाग रहे। मेरी बात सुन, तू बिना बात की जाड़ मारण लाग रही है, तन्नै दाऊं बेरा। कपास का दो बारी डंका खड़े हो रहा है, मैं बरस बरस के, और बाजरे में खाद गेरना कौन करेगा भाई? थम कर लियो, और ना तो नलाऊ खातर कोई आदमी लगा लियो। स्याणी, या ए तो मजदूरी बचै खुद आली, और तू या मजदूरां पकड़ा दे। न्यू बता, एक बात तो सै, तेरी गलती कोन्या, सारी गलती तेरी माँ की सै। क्यों? ले फोन कुड़का खड़ी हो ज्या है, और तू जाके तैयार खड़ी। फिर मेरी माँ के कहवै है? अब सब माँ बुलाया करै अपनी बेटियां नै तो। अरे माँ बेटी, किसी बावली बात करण लाग रही है, छोरी तो म्हारै भी होगी, साल होया घर नै बड़्या। तो फिर मैं तो करूँ फोन जीजी कने, अब उस कने टेम कोन्या तो मैं के करूँ? तो अगली घर बसा रख्या है, तेरे ढाल न्यू कोनी, फोन कर दिया और आके खड़ी होगी। मैंने घर ना बसा रख्या, उजाड़ रख्या है मैंने? बसाणे लखण तो कोनी तेरे ये। तो ठीक सै, कोन्या जाऊंगी, मना कर तो दई, बेफालतू की बात करण लाग रे। तो बात बात के ऊपर जाके मायका में खड़े ना होया करी, ठीक सै, इज्जत घटै सै। ठीक सै, कोन्या जाऊं, बस रोटी खाणी है इबे? ना, टाल कर दे, जाके पो दे। अरे यो मैं कर आऊंगा, दूसरा कोई काम ए कोनी। माँ कने जाऊंगी, माँ कने जाऊंगी, चाची कने जाऊंगी, कालजा पाटे तेरा। आंदे फेर डॉक्यूमेंट्स में बड़ गए तम तो। सारा दिन ऑफिस में ये काम करो। के करूं, वो बीमे करे थे, उनकी किस्त कोन देंदे लोग, वो ही देखूं था किस किस की रह रही है। जब भी तो सरकारी नौकरी नै रोवे हैं लोग, सरकारी नौकरी वाले नै क्या है कि भड़क नहीं रही, बीमे, पॉलिसी, ये वो, हांडी जा दुखी होंदा। और टारगेट दे दे वो न्यारा, न्यू भाई इतने बीमे करने पड़ेंगे। न्यू कह के म्हारे घर के करके ल्याऊं इबे। हद हो रही सै दुनिया की। इब अगले करवाओ तो करवाओ, ना कोन करवावे। और आजकल तो इसा काम सै, चाहे अगले का 5 आने का फायदा होंदा हो, लेकिन आगे तै कीमत बतावां ना, कती नहीं मानना। और बेहुदा होना पड़ा है। बेहुदा होना पड़ा है। जाके उन तै न्यू कहनी पड़े, हमारे पास तो हमने रुपये मिलेंगे, बता। और अगला सीधा नू टूट के पड़ेगा, ले मारण पे तुल रहा सामने तो। और वो समीर आया था आज। कुड़ भाई? सवेरे आ लिया था, वो हम रोटी लेने गए थे ना, जब आए, 9 एक का टाइम होगा जब आ रहा था। राजी खुशी आया था, किम बात है? ना, ना, बात तो कुछ कोन्या, सामण लाग गया ना, कोथली लेके आया था। देख ले, कदे टाइम नहीं होण देवे, तो पहले अब तक कोथली आ ले है। फिर चले गया तो गया, रुक जा थोड़ी बार और मैं भी मिल लूँ। न्यू कहवा था, उसके पेपर है तड़के, और न्यू कहला सेंटर चंडीगढ़ कानी आ रहा बोला, उड़ै तै दूर पड़ेगा, तो उसने जाना पड़ गया। सही है, लाग जाएगा नौकरी। न्यू खावै अर मैं एक ढाळ धक्के। ना, नौकरी तो लाग जागा, पढ़ाई में होशियार बतावै हैं। अर माँ तो न्यू कहती, बोले इस काहण के बालक बोले सारे बिगड़ रहे हैं, किते पार्टियां में जाएंगे, किते ग्राउंड में बैठ के सीटी मारेंगे, पर यो छोरा किताबां तै न्यारा काम ए नहीं दूसरा। सही है, फिर के धरया है इन सौद्यां में? फिर मैं न्यू सोचूं थी, मैं भी म्हारे घरां जा आऊं, कोथली ले आऊंगी। हो रहा जाए जो, फोन कर, दिहाड़े दे जाएंगे। ओहो, साल तै ऊपर हो लिया टेम, आज गई थी के मैं, अर इस बहाने तो मिल आऊंगी, न्यू तो घर तै लिकड़या भी ना जाता। अर इस बहाने, तन्नै दाऊ बेरा सै, खरपतवार काढण का, पाणी लाण का, फसलां में टेम सै, भाई नै कड़ै टेम लागेगा, क्यों दुखी करया बेचारा। देख ले, मैं तो न्यू सोचूं था, आड़ै माँ अगली हाथ बटवा देगी। स्याणा, फिर अपणा तो परिवार फिर भी बड़ा ए सै, उड़ै है कुण करणिया भाई नै छोड़ के? भाभी सै, उस पर तो घर घर का मुश्किल तै बणै सै। चल कोई ना, माँ तै बात कर लूंगा, चाहे तू कर लिए। न्यू है, बड्डे स्याणा तै पूछ के जाणा जरूरी है। ना, कह दूंगी मैं माँ तै तो, बता, मखा एक बार थारे कानां में काढ दूं बात। कोई ना, जा आइए ले, तेरी बात ठीक सै। निरा डंगा कट्ठा कर राख्या है। न्यू ना इन लकड़ियां नै तो परां नै गेर दे चूल्हा आगै। आई मम्मी, छिपकली। भाभी। सालू। राम राम। राम राम बेबे। के लिकड़या? ए, छिपकली थी। अच्छा, मखा कोई सांप कांडा लिकड़या हो कदे। ना, ना, पर तू आड़ै क्यों आई है? घर नै चालती, घर नै आऊं थी मैं। जाऊं तो मैं भीतर नै थी, फिर मेरी निगाह पड़ गई तेरे पे। मैं कहा, भाभी तो आड़ै लाग रही है। चल, वा तो ठीक सै, पर बावली, कम से कम आण तै पहले फोन तो कर देती, तेरे भाई तन्नै जाके ले आता, खामखा दुखी हुई एकली। हाँ, भाई तै याद आया, है कड़ै वो? ए, यो रहा। वो आ गया। अरे कुकर्मी, तू बाजरे में के करण बड़ रहा है? ए, डांगर बड़ रहे थे। फिर काढ आया? हाँ। भाई रे, एक आधा कुत्ता पाल ले, न्यू ओडड़ फसल में बड़ै, कोई कीड़ा रै, कांडा रै। जमींदार माणस सां, हमनै के खावै था? भाई, तू तो के बात ऊपर आण दे, और ठीक ठाक तो सै ना? हाँ, ठीक ठाक, तू बता। ठीक सां, तू न्यू बता, तेरे सासरे में सब बढ़िया है ना? उड़ै तो बढ़िया सै। भाभी कहवै थी, मैं तेरे भाई नै भेज दियो, अर मखा क्यों इसका काम खुंड्या, यो आड़ै बिरान होया रै। ए बेबे, बढ़िया तू आ गई, मन्नै तो सांस लेणे का भी टाइम कोनी। और क्या भाई, मन्नै न्यू सोची, मखा मिल भी आऊंगी अर अपणी कोथली भी ले आऊंगी। सामण आ रहा है, थारा दोनों को तो याद होगी नहीं। ए चल, सही करया तन्नै, आ गई तो तू, चल चाय पाणी पीवांगे। आजा भाई। काम करके जाइए। अच्छा, चल ठीक सै। इसनै कती शर्म ना आई, मुंह उठा के चली आई। एक बार कोथली ना दी तो क्या हो गया कि कती भूखे नंगे घरां में ब्याह रखी सै। आ रहा है सवाद है। बहू तो भेज दी गाम में। न्यू बोली, मैं करया करती घर का सारा काम, बहू नै तो बस न्यू ही गैल रखूं, मेरा जी ना लागे। इब के मैं कड़मा आराम हो रहा होगा, हैं? आराम के, काम तो करणा ही पड़ेगा। बता, बहू बेचारी दो चार दिन हांड आवैगी। दो चार दिन क्यों, महीना डेढ़ महीना छोड़ दे, तन्नै भी बेरा पाट ज्या, बहू काम करया करती, तू करया करती। ना, इतनी बात मारण की के जरूरत सै? एक आधे काम में तू हाथ घलवा दिया कर, माड़ा कोन्या होवै ना। इस देही का किमे बिगड़ै है, इसी ए रहेगी। आखिर में कुत्ते भी ना खावैं, जला खाणी पड़ेगी, जाहिर की है। इब तो बुढ़ापे में मेरे पै काम करवाओगी, इतने साल तन्नै आराम तै कटवा दिए। बोली, इब तो ब्याह दिया छोरा, बहू आ गई, इब आराम करया कर, हम आप संभाल ल्यांगे। इब मेरे पै कोनी हो काम, मन्नै पड़ गई आराम की आदत है। ना, ना, तेरे पै कड़ै काम हो था। 16 साल की लौंडी ए मैं सूं, तू तो बुढ़ा हो गया। मेरे तो ये छोरा छारा देख दे, कर दिए मेरा ब्याह। पहला तो तेरी माँ नै धंधा पिटवाया। अच्छा। हैं? अर इब बुढ़ापे में एक आधा करणा पड़ जा है, तो तू इस बड़ बातां नै घुमावै है, बहू कर लेती तो न्यू होता, बहू नै लपेटै थी, न्यू करै थी। अरे। काम तो करवाऊं सूं। देख, तो अपणे हाथ ही लाग रही है। मन्नै कही थी बहू नै गाम भेज दे, जब तेरे पै काम ना बणै तो क्यों भेजै थी भाई? अर जब जाणा ए था तो दिन दिन में जाके आ जाती। ना, न्यू जाणा ए था तो गेल्यां चली जाती। अच्छा, फेर अड़ै मैं आप पाऊं और आप खाऊं, यो ए चाहवै सै, हैं? बहू का जी करै था, अर इसी बहू ना है, समझ गया? बूझ के, बोल बतला के जब गई है। मैं बताऊं? अर बालक नै एक जगह बांध के नहीं रखा करते। बालक पीहर में सासरे में हांडता है, अच्छा लाग्या करै। मेरा के दो चार दिन में के मैं माड़ी हो जाऊंगी मैं? अरे वाह बात। अर हूँ भी कोन्या, जो हो जाए तो जी सा आ जाए, मैं तो एक महीना छोड़ दियो, जब माड़ी होती हो तो। अरे तू कोन्या हो माड़ी, तू तो पाणी पीओगी वो भी लागेगा तेरे। अरे सब सुख ही इतना हो रहा है घर में। सब तै भूंडी तो भगवान की दया तो है ना, तेरी गाल लागै है मेरै। तेरा जो बोलणा है, ये जो तू मारै है मेरै तीर, ये लागै है मेरै। मैं तो तन्नै कदे जोर तै भी कोन्या बोलूं, गाल देणी तो कड़ै बोला था, लुगाइयां बरगा सुभाव। तन्नै न्यू बेरा। मर्द माणस आली गिणती में कड़ै। स्याणी, एक बात बता, तन्नै न्यू बेरा, आपां ए बूढ़े हो रहे हां, अपणे पै कोनी काम बणै, अर तन्ने इस टाइम में या बहू घाल दी, कम तै कम न्यू देखणा चाहिए था अक आपां काम कर ल्यांगे अक ना। कर ल्यांगे, आ जाएगी 2 दिन में, किते नहीं बिजली पड़ती, मत ना भड़क ले। थारी दोनों सासू बहुआं की मिलीभगत सै भाई, देखो कै दिन में आओगे। ए, पाछै देख। तू झोला ठा लेगी। किसा भूंडा आदमी है, झाड़ू आदम तो आधी गेर दी झाड़ू ठा के मन्ने। पागल रांड सूं मैं भी। कति बेशरम हो रही सै, शर्म लिहाज तो है कोना, सारी बेच के खा राखी सै। के बड़बड़ाण लाग री तू? सही कहूँ सूं, के गलत कह दी मन्ने, नू बता। जब तेरी भाण ने नू बेरा अक मेरा तो चाचा मर रहा सै अर उसने कोथली भावै सै, हैं? एक तो मेरी बात सुन, आराम तै बोल, बाहर ना बैठी है। फिर बैठी सै तो? तो उसने के बेरा, थारे घर में कौन मर रहा है? उसने धरती का बीच का बेरा सै, ठीक सै, वा ले रही है स्वाद। मैंने को थोड़ी आराम तै बोल ले। साचली कह दे तो आराम तै बोल ले। नू बता, कदी उसके धोरै फोन करया तन्ने? हाल चाल बुझ्या है कि जीजी के ढंग सै? हाल चाल पूछणा तू रह यार, मेरी जरूरत ही कित सै? वैसे तो तू छोटी छोटी बात सारी उसने बतावे, और ओड बड़ी बात तन्ने ना बताई। मन्ने बताणा जरूरी ना समझ्या, थारे घर के मैटर तै उसका के लेणा देणा? क्यों, क्यों लेणा देणा कोन्या? वा इस घर की सदस्य कोन्या? मेरी बात सुन, मेरे माँ नहीं है, उस घर की तू सै, प्यार तै बात करया कर उसतै। मेरी बात सुन, सारे फर्ज निभाया करती अब तक, लेकिन वा इज्जत करवाण के लायक ही कोन्या, ठीक सै? क्यों, उसने क्या कर दिया भाई? अरे इस तै बत्ती क्या करेगी? वा कोथली लेण खातर मुंह ठा के चाली आई, शर्म कोन्या उसने? नू बता, वा तो अगली हेज में आई थी, और उसने के बेरा कि तेरे घर में, मेरे घर में क्या हो रहा है? एक बात बता, आए साल कोथली देवां सां उसकी, हर बार बुलाया करां, ना अच्छे से विदा करया करां, एक बार कोथली ना दी तो कौन सा बम पाट गया? छोरी सापरी किसकी भूखी सै? प्यार की भूखी सै। अर ये कोथली प्यार की होया करी, ठीक सै? नू कोनी कि दे दिया अर पैंडा छुटवा लिया। तो मैं भी इसे घर में सूं, मैं भी देखूं तू किस तरह कोथली देवेगा उसते। क्यों, क्यों ना दूंगा? अरे म्हारे घर में मातम छा रहा है, थम खुशी मनाओ सो। कौन मर गया सुसरा, नू तो बता दे मन्ने। मेरा चाचा मर रहा है, और कौन मरेगा? चाचा तेरे थारे घर में मर रहा है, उरे थोड़ी मर रहा है। तू तो नू ही चाहवै सै अक उरे भी मैं मर जाऊं ना। तन्ने बिना बात का तमाशा बनाना है, ठीक सै? तमाशा बनाण लाग रहे हो तुम दोनों भाण भाई, ठीक सै? रैली मतना कढवाओ आड़े। भाभी। ले, आ गई। मेरी बात सुन, प्यार तै बोलिए, भगवान कसम नहीं जी। कोना बोलूं, कर ले के करेगा, देखूंगी मैं थम दोनों ने। अरे यार, बूंद के रुका भाई, वो चूल्हा ढक्या था? ढक्या आया माँ, क्यों कलेश करे सै? फिर इतना निताणा क्यों हो रहा है? निताणा तन्ने बेरा, आके ही बड़्या हूँ, तू काम बताण लागी। अरे एक आधा काम कर देगा तो माड़ा हो जाएगा? काम भी मैं कर लूँ। सवेरे रोटी कोनी घाली ना, सारा दिन भूखा मरया हूँ। कह दे, रोटी आप पो ले जाया कर भाई। ए भाई, तड़के आज है ना, जहर की आँख है ना, उघड़ी ए कोन्या। के करूं, सारा दिन काम करके ना हार जाया हूँ, बूढ़ा शरीर हो गया बेटा। ना, फिर तन्ने क्यों भेजी वा उड़ै गाम? टाल कर दे। तो के बात होगी? न्यू तेरा बाबू और न्यू तू। अरे बालक सै, उसके भी जी सै। अरे बेटा, दो चार दिन हांड आवेगी तो किमे ना जुलम होते। फिर माँ तन्ने नू तो देखना चाहिए था। अब तेरी तबीयत खराब सै, थोड़ा आराम है, पाछे भेज दे रे। तेरे पे बना सही काम। भाई, सारे काम जरूरी हो। बहू का पीहर जाना भी जरूरी है, घर के काम भी जरूरी है। जब बाबू बेटा थोड़ा थोड़ा करके ना भी करवा दो ना, तो मेरी देही पे इतना जोर ना पड़े, सारा काम टेम पे हो जा। इब देख, नून तो यो राम नहीं थमता, ना गोस्यां कट्टा आया, देखूंगी सांझ ने बाखर क्यां में धरया जागा। सही है माँ, इसी ए तू, इसी ए तेरी बहू, उसने 2 दिन का नाम लेके भेजी थी, 4 दिन हो गए उसने उड़ै पड़ी ने, आ नहीं सकती वा? पड़ी ने, पड़ी ने के मैं वो ईंट रोड़ा है, पड़ी ने, है, बोलण की तमीज कोनी है। तो फिर उसने बेरा है ना, अड़ै तेरी तबीयत खराब सै, हम जावां बाहर। मस्यां ही खंदाई है। उन तो माड़ा जकरा जकरा करया था मेरा आगे। मैं चल बेटी कोई बात ना होया। है क्यों कति गैल लाग रही हो? कति जमा भगवान की कसम भाई, इतना भी बिच्चा को रहे दोनों बाबू बेटा में, इतना भी। अरे बेरा तो जब पट्टेगा, जब तेरे मामा के तो फोन आ लिया, 2 दिन खातर वो मन्ने ही बुलावै हैं। नून तो बहू नहीं आवे, और नून तो मन्ने जाना पड़ेगा। जब देखूंगी बेटा, कै मण बीघा काटोगे दोनों बाबू बेटा, पो के भी खाओगे और डांगरां का भी करोगे। हे माँ, इसे इसे मजाक ना करे, उसने आ लेने दे, फिर चले जाइए दो एक दिन। अरे ठीक सै, कोना जानती, वो आ लेगी जब चली जाएंगी। ठीक। बाकी तेरा मामा तो आज कहता फोन करके ना, अक आ जा, मैं भाई बहू जा रही है, लगेगा टेम मन्ने। कोना, एक दिन की छुट्टी मैं ले लूंगा, मैं घुमा लूंगा मामा का। देख कितने स्याणे हैं, मन्ने एक दिन भी ना छोड़े है कुत्ते। जा। ले, पहले रोटी बना लूं जाके ना। सुना है के? हाँ। मन्ने हिसार जाना है, अर्जेंट सै, कृषि मेला लग रहा है, उस अरुण ने बताई मेरे ते, और गाड़ी लेके जागा, तो खाद बीज के बारे में बताएगा, और किमे पशुआं के बारे में बताएगा। अच्छा। हाँ। तो फिर वो या मेरे ते के बताओ? अरे बताऊँ नू हूँ। ले, ये 5000 रुपया, सालू की सासू का फोन आया था, उसने आज जाना है, उनकी शॉपिंग करवा ली। ठीक सै, दिवा ल्याऊंगी। फिर आज जावेगी के वा? वा आड़े थी जब तेरे दिक्कत, इब जावे है जब दिक्कत। अर मेरी बात सुन, ढंग सिर के सूट दुआ लिए, अर किमे कम बेसी रहे ना, तो बालाजी आले की उधार चालै है, नाम ले दे मेरा। ठीक सै। मेरी खातर कदे 1000 रुपये भी ना देवे, पर भाण खातर 5-5 हजार रुपये। मैं दिवा के ल्याऊंगी इसमें सूट। शर्म तो आवे ना इसने, रुपये पेट के लाग गए सै, इसके ऊपर फूके जावे। सालू, या बैग ले अर अपने सासरे जा। तेरी सासू का फोन आया सै, उसकी तबीयत घणी खराब सै। अच्छा, माँ का फोन आया के? फिर तमने बताई ना, बात करवाते मेरे ते। तो ये बता दी तेरे ते। ठीक सै भाभी, फिर एक काम करां, आज सांझ नै चली जांगी मैं। फिर गाम में ते दिवा ल्या मन्नै तिल तागा। नू है ना, बाजार में जावांगे तो तड़कै जाणा पड़ेगा। अर मैं ना चाहती मेरी सासू दुखी होवे। शर्म आवे थोड़ी बहुत तन्नै? अरे म्हारे ऊपर के बीत रही सै, नू देख। अर तन्नै अपनी फरमाइश भावै सै, पहराऊं तन्नै 2,500-2,500 हजार के सूट। भाभी, शर्म ने किसा के काम कर दिया? मन्नै तो नू ही कही है भाई, कोथली का जो तिल तागा है वो मन्नै ल्या दे, मैं अपने घरां चली जांगी। अर भीतर ने के बीत री है? सुख शांति तो है सब किमे। हाँ, हाँ, तन्नै तो सब कुछ सुख शांति से ही लागेगा। तन्नै थोड़ी ना बेरा, तू हमनै अपना थोड़ी ना मानै सै जो तन्नै बेरा हो। पर भाभी, बात के है, तू बात बता दे, लड़ै क्यां तै मेरे गेल? एक बात बता, तन्नै इस बात का ना बेरा कि मेरा चाचा मर रहा सै? अरे तन्नै तो म्हारे दुख में दुखी होणा चाहिए, पर तू तो अपनी खुशी मनाण लाग रही है। तन्नै चाहिए सूट, तन्नै भावै कोथली। भाभी, मन्नै के बेरा भी तेरा चाचा गुजर रहा है। मैं नू कहूँ सालू, घणी श्याणी मतना बणै, सारा बेरा सै तन्नै। ये तो तीसरी रिश्तेदारी में जाके मन्नै क्यूकर बेरा होगा? अच्छा, तो तेरे कहण का मतलब या सै कि मेरे घर के तेरे किम्मे ना लागदे, वा तो तीसरी रिश्तेदारी होगी। अर फिर मेरे ते आस करे सै कि मैं तन्नै सूट सिमा के पहराऊं। भाभी देख, मन्नै इसी कोई बात ना कही, तेरा दिल दुखै है। अर जब फिर भी मेरे पर गलती हुई हो ना, तो देख मन्नै माफ कर दिए, पर मन्नै बेरा होता तो मैं ना आती, टाल कर देंदी। तो ये बेरा लाग गया, ठा इस झोले नै अर निकल ले आड़े तै, मन्नै कोन्या इसी नणदां की जरूरत है। अर बात सुन ले, जै फोन करके अपने भाई तै बताई सै कुछ भी, तो फिर मैं तन्नै देख लूंगी। अब तक तो मैं तन्नै मन तै बुलाया करती, चाह्या करती, हाँ मेरी ननद सै, पर इब तू मेरे मन तै कती उतर ली सै, ठीक सै? जा, खड़ी हो। भाभी, नू तो ना ताड़ै, कम तै कम आए का इतना तो मान राख ले। मैं शाम तक चली जाऊंगी, भाई ना आ जाणा दे एक बार। तेरा भाई तो ना आवे 3 दिन, 3 दिन तक आड़ै म्हारे सर पे बैठी रहेगी। अर तेरा भाई मन्नै कह के गया सै कि मेरे आण तै पहले इसनै विदा कर दिए आड़े तै। तो जा निकल। ना भाभी, मेरा भाई नू ना कह सकता मेरे खातर। तो तेरा कहण का के मतलब सै, मैं झूठ बोलूं सूं? अरे वो तो मरया जीवै है म्हारे पे। अरे उसके सिवा परिवार में है कौन मेरा? माँ बाप तो राम ने छोड़े ना। उसमें भी अपनी भाण के लक्षण दिखे सै। अरे जिसनै म्हारा दुखां का कोई मतलब ही कोन्या, जो म्हारे दुखां में दुखी ना हो सके, इसी भाण का करणा भी के सै? ना बेरा था भाभी, सच में ही। अक माँ मरे पाछे नू छोरियां का पीहर खुस्या करे। आज देख लिया। देख लिया ना, सारी बात समझ में आ गई ना? अब थोड़ी बहुत शर्म बच रही है ना, तो चली जा। धक्के मारण पे मजबूर मतना करे। ये शर्म कोन्या, इसका भाई ना कह सकता इसतै। आरती तारेगा तेरा भाई तेरी। पैंडा छुट्या। मैं थोड़ा सा घी रह रहा है, ना ताए दूं, ना तो बांस उठ जाएगी। हे, आ गई बेटी। के हो गया? के बात होगी? रो क्यों है? किमे बताओगी कि ना बतावे? क्यां तै रो है? माँ, मेरी भाभी नू बोली। के मना बोली तेरी भाभी? पहले पाणी पी ले। मैंने ना पीना। क्यां तै? ए, पाणी पी, पाछे बताइए किमे। बता, फोन कर दे, छोरा लेण आ जावे, दुखी होती आई। माँ तो किसे की नहीं बननी चाहिए। माँ मरे पाछे छोरी बिरान हो जाए। किमे बात हुई है ना, बैठ के बता मेरे को। रो ना, बता बावली। बैठ अड़े। इब बता मन्ने खुल के, के बात हुई है? बावली बेटी, बताए तो मन्ने भी के बेरा पट्टेगा, के बात होगी? तेरी भाभी यार ठीक तो सै, तेरा भाई? सारे ठीक हो माँ, बस मैं बुरी हूँ सारा। शालू, जिन बातां ने घुमा फिरा के ना कहेगी, सीधी सीधी बता देगी तो भी समझ में आ जाएगी मेरे। तो तू नू बता ना माँ, बिना बताए मन्ने क्यूकर बेरा होगा? आज भाभी का चाचा गुजरोड़ा है और जिसके दिन भी हो लिए। तो इस बात का तो हमने बेरा ए कोन्या। मन्ने कोथली का जिक्रा कर दिया तन्ने, इसे बात की खार खा के भाई तो न्यू कह के बाहर चला गया अक इसने टोर दिए, अर भाभी ने झोला हाथ में धर दिया अक मैं तो अड़ का री हूँ, लेण की भूखी हूँ, कोई जरूरत ना मेरे आण की। फिर इमें रोण की के बात सै? न्यू कह राखो तुम अपने सामान ने, हमने जरूरत भी ना है। मैं कुण सा नंगे बुच्छे घरां में जा रही हूँ? सब क्याहें के ठाठ सै मेरे सासरे, ठोक का कह कहावै है, हैं? एक बात बता ना माँ, माँ बाप मरे पाछे उन दोनों के सिवा मेरा कौन है पीहर में? तो बावली बेटी, तू अपने आप ने दोषी क्यों बतावै है? जब तन्ने किसे बात का बेरा ए नहीं, तेरे ती कोई चर्चा ए नहीं हो रही, उस बात के बारे में तू क्यों रागड़ गाण लाग रही है? ठीक सै, कोई बात ना, अगली का ना ब्योंत होगा, का अगली के देण के संस्कार ना होंगे? कोन्या दी तो के बात होगी? कोथली ये सब के मोह है के? मन्ने कुछ कोन चाहिए था माँ, पर मेरी पैड़क्यां ने बैठण पे लाग रही है। मेरी बात सुन बेटी। कितना चाहिएगा भाई, न्यू बता दे ना। भाई सारे का चाह्या करे, और कोई बात ना, हो जाएंगे ठीक। रही बात कोथलियां की, तेरे सासरे तो कोई दाब देता ना, वो तो तन्ने कह दी, तो मन्ने हाँ भर दी जाण की, ना तो मैं तन्ने जाण भी कोन्या दूं है। मन्ने न्यू बेरा पट्टा है, अक वो तन्ने रुआ के खंदावेंगे, है भोली बोजड़े। आज पाछे कोई जरूरत नहीं है जाण की। अर इब सुन ले मेरी बात, इब इस घर में तो है ना, उस दिन जाएगी, जिस दिन दोनों जने आके अर माफी मांगेंगे, अक हाँ, म्हारी गलती थी, हमने अपनी बाहण न्यू नहीं ताड़नी थी, मन्ने अपनी नणंद न्यू नहीं घर तै काढनी थी, समझ गई? आज तो पाछे डाना ठा दिए उनका, कोई जरूरत नहीं। मैं सूं ना, तेरी माँ मरी है, एक माँ और जीवै है, और जब माँ जीवती हो ना, तो बालक ने चिंता करने की कोई जरूरत ना होती, जरूरी ना होती अक वा पेट की जन्म देण आली ए माँ हो, सासू भी माँ हो है। के बात स्याणी, आज तो किमे उदास लाग गए हमने, के हो गया? के हुआ था? वो बहू आई है घर तै। हाँ तो ठीक सै, बहू आगी, तन्ने तो खुश होना चाहिए। एकली काम में पिट रही थी, इब किमे काम में सहारा लगावेगी, बढ़िया है बात सै। तन्ने तो आगे पाछे काम दिखे है, बस काम होना चाहिए, चाहे कोई बाहर का आके कर जाओ। रोवे है वा। क्यों, के हो गया? के बेरा के बात हुई है, उसके भाई भाभी ने ताड़ दी। न्यू कहा के भाई ने बोला, बोला लिकड़ आड़े तै, अर भाभी ने झोला झाला बगा दिया। इब्बे करूँ मैं फोन। बावला के, पूरी बात सुन लिया कर, बात के हुई है, इसा तत्ता तावला खार खा जा तू। अरे हूँ तो उनका हेज पाट्या जा सै, मिल जा, मिल जा अर चली जा, तो उनने फिर ताड़न लाग जा हैं, यो कोई मतलब है उनका? अरे उसका, उसकी भाभी का कोई चाचा चूचा मर रहा होगा, अर बहू ने बेरा कोनी इस बात का, बहू ने क्या म्हारे धोरे फोन पर ना आया किमे, हाँ, अक मेरा चाचा मर गया। इसने की तो कोथली का जिक्रा कर दिया होगा, अक मेरी सासू की कोथली तो आ ली, अर भाई तो मैं आ रही हूँ, तड़के तू चक्कर काटेगा, खेत क्यार का काम है, तन्ने इसा ही टेम मिल है, मैं तो अपनी गेल्यां ले जाऊंगी। ए ले, न्यू कहती अर भाभी ने बोली, तेरे के लागी, तू तो म्हारे दुख में ना सुख में ना, तन्ने बेरा कोन्या, मेरा चाचा मर रहा है, एक महीना भी ना होया है। अरे दिन बाड़ी हो ली, आड़ की पड़साड़, दादा की ससुराड़। अरे तो जिस बात का बेरा ए कोन्या बहू ने, तो फिर उसमें इसकी क्या गलती है बता? अरे वा तो उनकी भलाई खातर कहवै थी, चलो भाई कोन्या उन धोरे टेम, सौ काम सै, मिल भी आओगी, कोथले भी ले आओगी। या तो सीधी सीधी बात करी थी। स्याणा, ना है आजकल भलाई का टेम, इब वा न्यू रोवे है अक भाई भाभी ने कती ताड़ दिए, अक बोले आज पाछे इस घर में पां ना टेक दिए। ये बेटी की जात है। अरे माँ बाप ना होते तो भाई भावजां का सहारा होया करे। ना, इसे भाई भावजां का के करां, जो छोरी ने देख के राजी कोन्या। अरे एक बात बताऊं स्याणी, आगे तो बहू ने इसका गाम घालना ए कोनी, सारा सामान आड़े ए ल्या देंगे। म्हारी बहू किसे का बिसर कोन्या। अरे के कोथली, या कोई बात हुई? कोथली का सामान ल्याई, ल्या जो कट्टा भर के। ओहो, सामान तो ना ल्याओगा जब कुण सा हमने किसे ती बतानी है, हैं? पर एक न्यू होया करे, ये रीति रिवाज हो हैं, और जिसके हाथ तै देने चाहिए ना, उसे के हाथ तै सुथरे लागे हैं। लेण ने के मैं नाटू हूँ। अरे तो देण आला की नीत तो कोन्या, वे तो न्यू जाणै हैं म्हारे पे बोझ सै भाई। आवै सै अर किमे न किमे खर्चा करके जा सै। अरे छोरी छापरे आया जाया करे। तो वा तो डाटी भी ना डट रही, के बताऊं मैं, मन्ने तो भतेरी समझा ली। एक काम कर दिया कर। के? वो मेरा भतीजा नहीं है के? सोमबीर है? हाँ, कह दे तो उसके साले ने बुला ल्या। सामान हम ल्या के दे देंगे अर लेके वो आ जाएगा, इसका न्यू हो जाएगी अक चल रै, कोई बात ना, भाई ए है। ये म्हारी असनाई में तो वो एक इसा रिश्ता है जो इसका भाई लागेगा अर इसका कोथली दे के जागा। हाँ, तो तू कर ले ना उसतै बात, उसतै न्यू कह दिए, भाई तेरा फूफा भियानी आ जाएगा अर सामान दिवा देगा, तू लेके घर आ जाइए। ये बोहड़ी आ जाइए, राजी हो जाएगा, ना तो मन में न्यू रहेगी इसके। हाँ, तो फिर मैं न्यू कहूँ थी, पर बूझणा तो जरूरी था तेरे तै भी। इब घर की सलाह मशवरा लेकर तो कईयो काम करूंगी। ना। वो तो ठीक सै, तेरे मेरे जूत बाजे हैं मिनट मिनट में, पर अपने बाळकां नै दुखी थोड़ी ना देख सकां। हाँ। हाँ, वा तो अर वाए बात सै, मेरे तो भगवान नै बेटी भी कोन्या दी, मेरे तो बेटी तै अर बहू तै याए है। अर साची बताऊं, आंख्यां में पाणी मेरे पै भी कोनी देख्या गया। अरे तो अपने बाळक दुखी होंगे तो भाई माँ बाप का तो जी कटेगा। अर वो तो निरभाग रिश्तेदार लिकड़े भाई, हमने नहीं सोची थी इसे लिकड़ेंगे। कोई ना, वो कह्या करै ना, भूंडा आदमी टळ जा ना, उतना फायदे में रहा करै। अर कोई दिन में इस बात नै भूल जाएगी। अर मैं इस तै कर ल्यूँ बात एक बार, अर बुला ल्यां उसनै। ठीक सै, तू बात कर ले। जिसा भी हो ना, अपणी भियानी तै सारा सामान दिवा आइए। हाँ, समझा दे न्यू। हाँ। कोई बात ना बेटी, न्यू के बात होगी न्यू। ना, ठीक सै। हाँ? ठीक सै। बाळक सै। मौसा, सारा सामान ले आया हूँ, किसे बात की कोई चिंता करने की जरूरत ना है। भाई, क्यों इतना दुखी होया रे? रहण दे यार भाई। ए बेटी, के दुखी होणा था? बार त्योहार पर तो भाई रिश्तेदार आ जा, ब्याह शादी में आ जा। अर वो तो है ना, वो बहू नै बेरा पट गया, सोमबीर आली नै, और उसने इसका आगे जिकरा कर दिया, यो तो टप देसी नै आ गया। तो भाण बेटी का तो जितना दे उतना ही थोड़ा होया करै। न्यू तो सही भाई, सोचणिये की मर हो है। बिल्कुल। इब तन्नै सोची, तू टप दे नै आ गया। काम भी खुंड्या है के? हाँ। ना न्यू कह दे भाई, टेम कोन्या म्हारे धोरै, टेम तो भाई काढणा और कोई बात ना होती बेटी। ना, ना मौसा, ऐसी कोई बात ना है। और बेबे, टेंशन मत ले, तेरे दुख सुख में, हर चीज में मैं तेरा साथी हूँ और आज से मैं तेरा भाई हूँ। भाई, तन्नै तो मेरा भतेरा मान बढ़ा दिया। मैं तो दुखी होई बैठी थी, मेरा इस दुनिया में कोई कोन्या। ए बावली बेटी, दुनिया में ना कह्या करते, दुनिया में हम भी आवां, हमनै भी मारेगी के पहल्या, हैं? तो तू माड़ा मन क्यों करे है? हैं? मैं रह्या इब। इब तो आगी कोथली, इब तो हमनै पताशे घेवर खुआ देगी। हाँ माँ, भाई मैं तो न्यू ए कहूंगी, तेरे जुग जुग खेड़े बसियो रे, तन्नै एक भाण का मान राख दिया। सुन, इसमें घणे पताशे हैं यार, घणा ही घेवर है, सारे पड़ोसियां के और बांट आइए, ठीक सै? बेटा, बस तू टेम पर पूग जाया कर। बस। कोई दिक्कत वाली बात कोनी। बाकी सामान सुमान की तो हाँ। देख लेंगे। माँ, बैठ जा। तू बैठा, मैं रोटी बना के हाँ, रोटी बना ले। ना भीतर चल, हाँ, बारिश को भी। हाँ, चल, और सही कह। अरे, तेरा ए घर सै, कद्दे भी आ, कद्दे भी जा। कोई दिक्कत पराया थोड़े है। ठा ले।